सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका है राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 6 दिसंबर भीमराव अंबेडकर के परिनिर्वाण दिवस है, उनका नमन। गुजरात में भाजपा, हिमाचल में कांग्रेस त दिल्ली एमसीडी में आपके भेटा सका है बहुमत। ऐसा वोट गिनती से पहले लगावल जा रहा है कयास। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि G20 में हर भारतीय बने भागीदार। 4 करोड़ के लागत से भागलपुर में बनावल जा रहा है विश्व स्तरीय स्विमिंग पूल। बिहार में कांग्रेस के नया अध्यक्ष बनलन डॉक्टर अखिलेश प्रसाद सिंह। अब राज्य में फसल अवशेष जरावे पर न होयत एफआईआर। बिहार के पूर्व मुख्यमंत्री और केंद्रीय पूर्व रेल मंत्री लालू प्रसाद के बेटी रोहिणी आचार्य अपन किडनी देके अपन बाबूजी लालू के देलन नया जीवनदान। नेपाल में दोबारे बन सका है देउबा के सरकार। अमेरिका में चीनी राष्ट्रपति जिनपिंग के विरुद्ध प्रदर्शन कैल गेल, जेकरा में चीन के आजाद करे के नारा लगावल गेल। उत्तर कोरिया दक्षिण कोरिया के सीमा पर दागल तो ऑक्सफोर्ड डिक्शनरी ई बच्छर ग्लोबिन मोड के चुनल ई बच्छर के नया शब्द। गया जी में मिन्नी पिंडदान 14 दिसंबर से 14 जनवरी तक लगत, जेकरा में 3 लाख पिंडदानी के भाग लेवे के है उम्मीद। गया जिला में 7 जनवरी से शुरू हो सका है जातीय गणना। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन अब महीना में एक दिन मनावत गद विधा पर संगोष्ठी। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण कोरिया के 4-0 से हरा के ब्राजील पहुंचल क्वार्टर फाइनल में। उन्हें क्रोशिया शूटआउट में जापान के 3-1 से हरा के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। इंग्लैंड 10वां बार बनौलक क्वार्टर फाइनल में जगह। अब इंग्लैंड के मुकाबला फ्रांस से होए। इंग्लैंड पहलका टेस्ट में पाकिस्तान के 74 रन से हरा दिलक। इंग्लैंड 22 बच्छर बाद पाकिस्तान के जमीन पर जीत दर्ज कैलक है। महिला अंडर 19 के अगुवाई भारत के शेफाली वर्मा करतन, जे अभी सीनियर टीम में खेल रहलन है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका रे राम राम।